भाई जी हाँ ई करवा चौथिया लगी चलानिया वाला ना ला देबा आप कहीं ना ला देबा फिर करवा चौथिया ले बोले ले कहत नो कि हमरा करवा चौथ ना होगा है तो हमरा ई का होबा है तीज होगा है तीज करे ना है हां और फिर तो ई सब कोई करा है तो देख सब कोई करा है जे छोड़ हमरा सब कोई से हमरा मतलब ना है हमार घर में का चला है हमनी के एरिया में का चली जे देख हमनी के मैया करा थी सब तीज करा थी तोरो मैया तीजे करा तू दीदी तीजे करा तू सबके तीजे करा थी हां ई तो करा है केहू के देख नहीं करवा चौथ करते ना करे ती करने के परब है ये जी उत्तर भारत के पर्व है जी दहिसकी सीरियल देख के मत कर सही माघी के ना है ना तरीके हमरा पते ना ले हम सब कोई के देखा हलिए कि चलनी से मुंह देख के बार बार हम वही तो कह दू कि दहिसकी मत कर अच्छा ठीक हम ना करबो हमरा ना पता हले कि माघी में ना चला है ई करवा चौथ अच्छा।